नॉर्मल लड़की चाहिए कि ऐसे कोई क्रिएटर चाहिए या नौकरी अब वो चीज ला कुछ नहीं बोल सकन, है ना। हम सोचथन अलग और होथे अलग, तो बाकी वो सब चीज हा होए के बाद ही पता चले। या आप मन के शादी वगैरह के बारे में बताते कुछ। बिल्कुल, बहुत जल्दी आप मन ला ये चीज देखे ला मिलही। यहाँ तक के जम्मो क्रिएटर मन भी हमर घर इनवाइटेड होने वाला है, जम्मो क्रिएटर मन भी आने वाला है। तो ये चीज ह कब होही, का होही, कैसे होही, ते बहुत ही जल्दी आप मन ला पता चलही। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, भैया है ना, सब क्रिएटर मन के जो है इंटरव्यू वगैरह लेथे। तो आज हमन ह भैया के आज हमन इंटरव्यू लेबो। तो भैया, सबले पहला हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई के चैनल के जम्मो दर्शक मन ला मोर राम राम है, जय जोहार है। मैं शिवम साहू, आप मन के छोटे से भाई संगवारी, जो छोटे मोटे वीडियो बना के आप मन ला लुभाए के कोशिश करथों। तो बस। भैया, आप मन रहवइया कहाँ के हरो? प्रॉपर आप मन के कौन गांव हरे? मैं हा दुर्ग जिला के अंदर लास्ट गांव है मोर, हाँ। अरमरी खुर्द मोर गांव के नाम है और तहसील पाटन कका के क्षेत्र के रहवइया हूँ। और मम्मी पापा के का नाम है और मम्मी पापा मन का काम करथे? मोर पिताजी के नाम है श्रीमान नीलेश कुमार गजपाल। खुद के व्यवसाय है, घर में गाड़ी है, स्कूल गाड़ी, स्कूल वैन, ओला चलाथे। और मम्मी हाउस वाइफ है, कभी कभार खेत वगैरह चले जाथे। भैया, और आप मन के बचपन किस प्रकार से बीतिस, ओला बताते हो? बचपन थोड़ा से दिक्कतमय रहिस हे बचपन हा। हाँ, ओकर वजह से सोचे रहेंव कि कुछ करना है लाइफ में, कुछ नया करना है, जो अपन आसपास के एरिया में कोई नहीं करे, हाँ। वो चीज करना है, ये सोचे रहेंव। तेकर वजह से आज मैं ये फील्ड में हूँ और ये फील्ड में आए बर मोला बहुत ही ज्यादा मेहनत लगिस, लगभग 3 साल के कड़ी मेहनत लगिस हवे। ओकर बाद जाके मैं इस फील्ड में आ हूँ और सक्सेस हूँ। भैया, आप मन यूट्यूब चैनल में कतेक साल से काम करत हो? मैं 2021 से चैनल ज्वाइन करे हूँ, जून से। ओकर पहली जब कोरोना काल रहिस, ते टाइम में सीखे हूँ, लगभग 2 साल से एकर बारे में सीखे हूँ, रिसर्च वगैरह करे हूँ, बहुत सारा चीज है, है ना? ये सब चीज करे के बाद मैं चैनल डाले हूँ 2021 जून में, और मोर चैनल हा मोनेटाइज होइस हे मात्र 3 महीना। हाँ। और यूट्यूब में अर्न वगैरह होथे धुन नहीं होय भैया, ओकर बारे में बता दो। बिल्कुल, सोशल मीडिया एक अर्निंग के बहुत अच्छा प्लेटफॉर्म है। कई लोगन ऐसे होथे कि जे मन ला पता नहीं रहा कि सोशल मीडिया आखिर का हरे, लोगन समझथे कि टाइम पास करत हे, तो ऐसे बिल्कुल नहीं है। जैसे कि एक गवर्नमेंट एम्प्लॉय ला आप मन देख सकथो, है ना, ओकर से भी ज्यादा अच्छा अर्निंग यहाँ पे हो जाथे। भैया, जब आप मन के जो है पहचान नहीं बने रहिस हावे, त लोगन मन आप मन ला का बोले, ओकर बारे में बता दो। बोले, बहुत सारा डिमोटिवेशन मिले ओकर मन से, लोगन से, काबर कि वो ऐसे होथे कि गांव अंचल के क्षेत्र के लोगन मन ह ये चीज ला जाने नहीं, सोशल मीडिया ऐसे होथे जेकर से अनजान रहिथे। और अभी तो फिलहाल 3-4 साल हो हे जब से हम सक्सेस हुआ, तेकर बाद से चलन में सबसे ज्यादा आगे सोशल मीडिया। हाँ। तो लगभग अभी के डेट में सब जानकार हो चुके हैं कि हाँ, सोशल मीडिया प्लेटफॉर्म में एक अर्निंग के बहुत अच्छा साधन है। तो पहली डिमोटिवेशन के शिकार होवत रहे हावों, लेकिन डिमोटिवेट कभी नहीं हो हूँ, काबर कि मोला पता रहिस, पढ़े लिखे हूँ, चीज पता है मोला। और आज के डेट में ऐसे हो गए कि गवर्नमेंट से भी मान्यता एला प्राप्त हो चुके हैं। जैसे कि एक गवर्नमेंट जॉब ला मान्यता दिए जाथे, उस लेवल के आज के डेट में सोशल मीडिया ला मान्यता देवे जाथे। और यहाँ तक के स्कूल कॉलेज मन में भी अब एकर कोर्स आने वाला है, बहुत ही जल्दी आप मन ला देखे ला मिल जाही। आपके लोग लइका मन बिल्कुल ये चीज ला पढ़ाई करही और सीखही। भैया, शुरू शुरू में आप मन के जो है कैमरा के सामने में आ हो, त आप मन के रिएक्शन का रहिस, ओला बता। बिल्कुल, जब कोई नवा क्रिएटर आथे, मैं रहूं या कोई भी रहे, जब हम पहली बार कैमरा ला फेस करथन तो बहुत सारा दिक्कत, झिझक अपना के सामना करे ल पड़थे। बहुत झिझक रहथे मन में, डर लगथे। एक शब्द बोले के बाद एकदम घबराना और रुक जाना कि अब मैं आगे का बोलूं, ये चीज होथे, ये चीज फेस करे ल पड़थे। वो धीरे धीरे करत करत में सुधार हो जाथे। भैया, आपके चैनल में तो गलत कमेंट तो आते होही, तो ओकर मन के बारे में का बोलना चाहत है? देखो, अगर डिमोटिवेशन करने वाला नहीं रही, है ना, जैसे कि कुछ गलत बोलने वाला नहीं रही, तो अपन अंदर आग नहीं जगे, है ना। तो अपन अंदर आग जगाना सबसे ज्यादा जरूरी है। अगर कोई हमला गलत चीज बोलत हे, गलत टॉन्ट मारत हे, तो बिल्कुल हमला वो चीज ला पॉजिटिव लेके चलना है कि हाँ, अब मोला ये करके दिखाना है। देखो यार, सब चीज अच्छा अच्छा होत रहथे तो कुछ करे के मजा भी नहीं आए, है ना। थोड़ा सा डिमोटिवेशन करने वाला होना चाहिए, तब जाके आग लगथे ना, तब ज्यादा मजा आथे। तो संगवारी हो, अभी आप मन जो है थंबनेल देख के आए हावो, तो भैया से वो सवाल एक बार पूछथन। भैया, आप मन के शादी वगैरह के बारे में बताते कुछ। बिल्कुल, बहुत जल्दी आप मन ला ये चीज देखे ला मिलही। यहाँ तक के जम्मो क्रिएटर मन भी हमर घर इनवाइटेड होने वाला है, जम्मो क्रिएटर मन भी आने वाला है। तो ये चीज ह कब होही, का होही, कैसे होही, तो बहुत ही जल्दी आप मन ला पता चलही। तो बिल्कुल आप मन ला सोशल मीडिया के माध्यम से देखे ला मिलही कि कब होने वाला है, का होने वाला है, कैसे होने वाला है। बिल्कुल शादी के बारे में आप मन ला पूरा जानकारी मिल जाही। और आप मन ला कैसे लड़की पसंद है भैया? अब वो चीज ला कुछ नहीं बोल सकन, है ना, हम सोचथन अलग और होथे अलग, तो बाकी वो सब चीज हा होए के बाद ही पता चलही। और नॉर्मल लड़की चाहिए कि ऐसे कोई क्रिएटर चाहिए या नौकरी करने वाला? नहीं, ऐसे मैं कुछ सोचे नहीं हूँ। हाँ। बाकी समय बताही ये चीज ला। और हमर दर्शक मन ला का बोलना चाहत हस? बिल्कुल, हम भाई के चैनल के जम्मो दर्शक मन ला मोर राम राम है, जय जोहार है। और आप मन से बस अतकी निवेदन है कि जैसे आप मन हा छोटे क्रिएटर ला सपोर्ट करथो, आप मन के प्यार, सपोर्ट, मया दुलार से ही लोगन आगे बढ़थे। वैसने भाई भी मेहनत करत हावे, आप मन के लिए अच्छा अच्छा कंटेंट खोजत हे। 4 घंटा, 5 घंटा, 8 घंटा के सफर करके भाई सफर करत हावे। जे चीज ला मैं खुद करे हूँ एक समय में, बहुत ही ज्यादा वो चीज ला स्ट्रगल करे हूँ। एक बार जब कोई काम नहीं हो तो वो जगह मैं डबल भी गए हूँ, है ना, 2-2 दिन तक, 3-3 दिन तक गे हावों। हाँ। तो वो चीज के अंदर मेहनत बहुत ज्यादा लगथे। अगर आप मन 5 मिनट, 8 मिनट, 10 मिनट की वीडियो देखत हो तो ओकर पीछे कोई आदमी के 3 दिन और 4 दिन ह लगे रथे, हाँ, हजारों के पैसा ह लगे रथे। तो आप मन ह अगर 5 मिनट, 10 मिनट की वीडियो देख के अगर जज करथो कि यार ये तो छोटे मोटे बात है, तो ऐसे नहीं, ओकर लिए बहुत ही ज्यादा मेहनत लगथे। और वो मेहनत ला वही समझ सकथे जो मेहनत करे हे, जो ये फील्ड में आके कोशिश करे हावे और सक्सेस नहीं हो पाए हे ना, वो समझ सकथे कि ये में कितना ज्यादा मेहनत लगथे। तो बिल्कुल आप मन के प्यार, मया, दुलार, सपोर्ट के बहुत ही ज्यादा जरूरत रहिथे। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं एंड करथन। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। और ऐसने एक नया क्रिएटर के साथ एक बार और मिलथन।